5 लीटर सवेरे या 5 लीटर शाम के। बस है उसे तो बेसी रवे दे देत होखे। बैग देवर जी रौरा बड़ा मजाक करे। ए भाभी हम खाली मजाके ना बहुत कुछ करे के चाहे नहीं तो करे देम तब न। ए देवर जी रौरा करके तो देखिए, माना करब तब ना। ए देवर जी हम तो कहिए से सोचत बानी कि पलंग पर सुता के रौरा के दूध पिला दी, लेकिन रौरा बारी के कहियो हड़का में भेटाते नहीं थे। ए देवर जी का सोचतानी? ए भाभी गिलासा के दूध बा पियाओ ना, बड़ा मजा होता लो। बताई रौरा सोचतानी तो इतना मजा आवता, आ साँचो में कइल जाए तो कितना मजा आई। अरे बाप रे बाप तू हमर जान ले लेबू का। बात देवर जी हमरा और जान लेके का करब, हमरा तो रौरा से मजा लेवे के मन करत। खैली दूध ज्यादा देर करब ना तो फाट जाए। खैली जल्दी जाई ना तो बूढ़ा बूढ़ी लोग अपते हुई घास लेके। ठीक बा जा तनी फिर क्या लाए। का भौजी राउर कितना दूध बढ़ल बाटे ना मारे गैया के देखी ना कितना दुबरा गल बने। सोचते 2 टाइम उठाना कर लेवे के, एक टाइम से कुछ होत नहीं है। ए सुनी ना देवर जी, दूध एक टाइम उठाना ली चाहे 2 टाइम, दूध पियाला से मोटाला देखला से ना। ठीक है भौजी राउर फोन आगल बतियाई 2 टाइम देखे तैयारी रहा। हाँ हेलो का जी रौरा राते कहाँ रही? हम 17 हानि फोन कैले रही, कोनो सौतनिया के फेर में पड़ल बानी का? ए सुन ना हम बानी कहता तू बतियाबू हमरा से फोन पर छत साला यहाँ हमार क्रोम से काम चला हाथ के रेखा मिटा गल बाटे। कंपनी में फिंगरप्रिंट झांक में उठाता तू कहतर कौन सौतनिया के चक्कर में पड़ल बानी। ज्यादा हमार दिमाग खराब मत करो, सच सच बताओ बात का बा। रौरा के कितना हानि कहतानी के घरे आई, लेकिन घरे रौरा अपते नहीं खे। हमर सारा मेकअप के सामान खत्म हो गइल बा, हम केकरा से मंगाई? बस इतने बात बा। बाबूजी बारो ना मंगा लो। ए सुनी ना एगो बात कही, खिसियाम ना नु ना खिसियाम बोलो। ए हमरा ना बहुते दिन से करे के मन करता, कहे तो वो कंबर और बाबूजी से करवानी। का बहू कुछ कहलू हो का? ना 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 बाबूजी उ तो हम इनका से फोन पे बतियात रहनी है। अच्छा ठीक है बतिया। बताई रौरा तनको कहे में लाज नहीं खे लागत, हम ई बूढ़ पुरनिया से चोली और मेकअप के सामान मंगाई। ए सुनी ना इनकरा से मंगा ली का? केकरा से? रौरे चाचा के लड़का हमर देवर जी। अच्छा गुटुआ से? हाँ तनी बच के रहिया ओकरा से, बड़ा चकोरा है। ठीक बा रखा तनी फोन, वो आ गेलन जाता नहीं उनकरा के देवे काची हो दूध। अच्छा ठीक बा जा। ए देवर जी रौरा हमरे एगो काम कर दे। कौन काम भाभी? दिन वाला कि रात वाला? पहले दिन वाला करी ओकरा बाद रात वाला करब। ठीक बा भाभी जल्दी बताओ, बर्दाश्त नहीं क्यों। तनी बाजार से मेकअप के सामान आ भीतरिया कपड़ा आ साफा चट क्रीम लिया दी। बड़ा जंगल हो गइल बा, साफ करे के बा। जंगल हो गइल बा? तो जंगल साफ करे में क्रीम के कौन सी काम बाटे? दही ना 2 कुदारी मार के साफ कर दी। क्या जंगल बतावा? बाग देवर जी रौरा साफ लड़ बत्ता के बानी, वो सब जंगल कोदारी से ननू न साफ होखेला।
है ले लिस्ट दुकान वाला के दे दे, हम सब दे दी। अच्छा ठीक बा, हम ले आ देम। अच्छा एक बात और भाभी, विक्टोरिया कपड़ा के साइज का बा बता दे तो ठीक रहित। बाग देवर जी रौरा लौकट नहीं खे 36 36 आ कमर 32। ठीक बा जा तनी, हम जल्दी लेके आओ तनी।